विनोद, अरे भीतर बड़्या रहेगा के? आया बाबू। के करे जा बेरा ना भीतर। आ भाई, एक बात बता, बाजार में जब जागा, जब सारे खाद के कट्टे पट लेंगे? जाऊंगा बाबू, किमे पीसा धेली देगा जब। पीसे धेली तेरे ती दिए थे, रोज की रोज कित तै ल्याऊं भाई मैं? थोड़े कम पड़ गए थे, और दे दे एक बार। ना, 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 मैं तेरे हम ने बेरा है घणा, अपने चक्करां मत रहा करे। दो तो कट्टे ठा ल्या खाद के। मेरे के चक्कर होता बाबू, दे दे। आज से मन्ने ध्यान तै बात सुण ले, गौर तै कान ला के बात सुण ले, ठीक सै, सारी बात हांसी मत उड़ाया। दो कट्टे तो खाद के ठा ल्या, अर बाकी जो बचते पैसे हैं ना, ल्या के मेरे हाथ में धर दिए, कदे उड़ाया उनने भी। बाबू, इसा भला कौन तू मन्ने पीसे फालतू दे देगा? अरे उड़ाणे की बात, मैं के कोई जुआ खेलूं बाबू? बेटा, मैं तो हांसी करूँ था, तू तो बुरा मान जा है बहुत तावळा। ना। हाँ, जा। ठीक सै, ले मैं ल्याऊँ हूँ। हाँ, तावळा आइए माड़ा। ठीक सै। अर वो 1 किलो की बाजरे की स्प्रे भी लेणी है। वा भी ठा ल्याइए बेटा। लिखवा आऊंगा, इतने पीसे। कोई बात ना, पैसे ना बचे ना तो लिखवा आइए, मैं दे आऊंगा। ठीक सै। जमाना ने देख के छोरा ठीक सै, कोई नशा पता नहीं करता। और छोरा तो मेरा बड़ला भी बहुत समझदार था, पर भगवान ने है ना छोटी उम्र में ठा लिया। के उम्र थी उसकी अर के उम्र इस बहू की है। पर के करां भगवान, तेरी माया तू ए जाणे। अर वो कह्या करे ना, सबतै बड़ा बोझ एक बाप के कांधे पे बेटे की अर्थी का बोझ हो सै। पर के करां, जिसा टाइम कटुआ होगा, राम काटांगे ले। ओहो, भाभी, तेरे ती कितनी बार कह रखा है, जब भी कोई शुभ काम करण जाऊं तो मेरे आगे ना आया करे। मनहूस किते की तू। देवर, मैं भी इंसान हूँगी, हाँ के मैं भूत भात कोन्या जो तेरे काम में जाके चिपट जाऊं और काम बिगाड़ दूं। घणी जबान ना मारे अर भीतर नै हो ले जाके। ठीक है देवर। देखिए ने। देख भगवान ने मेरी गेल्या के बुरी करी है। जो ना कदे बोला करते, उन तै भी बोलण का मौका दे दिया। घर के सारे तो मेरे सिर पर चढ़े रहे हैं, कोई मौका नहीं छोड़ते मन्ने सुनाण का। मैं तो इन्हें घर का सामान समझ राखी हूँ, जित गेर दी उड़े पड़ी रहेगी। पाणी तो पी लेण दे दे जीजी। पाणी पीण के काम करे है तू? क्यों, के कर दिया मन्ने? एक काम की खिंदा दो तेरे ते। 2 घंटे हो गए तन्ने पाणी का जेक चाल्यांदी ने, तू इब चाल के आई है, कोई काम तो ढंग तै कर लिया करे। जीजी, डांगरां का काम भी पड़ा था, न्यार भी बेणा था, सानी भी काटणी थी, मैं के ना करती? तू किम्मे ना करती, तू म्हारा सिर में खड्डे करे है। क्यों? एक काम ना लेके पड़ी रहेगी, तड़के चाल के गई थी तू। कोई बात नहीं जीजी, थारा कसूर कोनी, यो तो भगवान का कसूर है जो मन्ने वो कुहाण के मौके दे अर तम कहण की कोई कसर ना छोड़ते। साबत दिन मैं काम लागी रहूं, मैं नू बता मैं के काम नहीं करती? घर का, टुक का, घेर का, डांगरां का, सब मैं ही तो करूँ हूँ, और करे कौन है? और फिर एक घूंट पाणी पीण ने भी तरसो, जो तन्ने वो हाथ तै पाणी छीन लिया। तेरे तै बड्डी हूँ और फिर भी मन्ने तेरे तै सुणनी पड़ रही है। इससे बड्डी सजा और के होगी? घणी फालतू ना बक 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 मत करया करे, काम में हाथ चलाया कर नू, या जो जबान चलावे है। ठीक है जीजी, मैं तो नू कहूँ, भगवान ने जिसी मेरे गेल्या करी ना, उसी किसी गेल्या नहीं करे, किसी गेल्या नहीं करे। रे बाळको, एक गिलास पाणी लाइयो रे। रे सै के कोई सा? हाँ बाबू। लो बाबू पाणी। ए गुंजन बेटी, तू क्यों ल्याई? वा छोटली बहू कित है? वा भीतर लोट रही है बाबू। लोट रही है? तू एकली काम के लाग रही है और वा लोट रही है? बाबू, आज के या कोई नई बात सै, काम तो सारा मन्ने ही करणा पड़े है। अच्छा है, या बात सै, आए कद तै चाल रहा है यो प्रोग्राम? हैं? बैठ अड़े, और बैठ के मन्ने बात बता, बैठ। ना ना बाबू, मैं खड़ी ही ठीक सूं। ए, बैठ जा, बैठ जा, कोई बात ना, बैठ जा, बैठ जा। अरे बता मन्ने, के बात सै, सारी बात खुल के बता। तन्ने तंग करे के या? के बताऊं बाबू, मैं तो सिर्फ नुए ना बात बताती आप तै सारी कि घर में राड़ ना हो जा। अर मेरे वजह तै बाबू घर में कलेश हो, वो मैं चाहती नहीं। और तो और मेरा देवर भी मन्ने अशुभ बतावै है कि मेरे आगे मत आया कर, तू मेरे आगे आ जाए तो मेरे काम ना बनते बाबू। तो तू बता मैं कित जाऊं, घर के कौन से कोने में जाके बड़ूं, कित मुंह छिपाऊं? मैं भी इंसान हूँ बाबू, मैं कोई कुत्ता बिल्ली थोड़ी ना हूँ कि जित चाहे ठा के गेर दो और चुपचाप पड़ा रहूं। मेरा के जी कोन्या के बाबू, अक मैं इंसान नहीं हूँ? अरे, या तो बहुत गलत बात है। मैं तो कती ए घर पे ध्यान नहीं दे रहा था। मैं न्यू सोच रहा था कोई बात ना, दोनों छोटी बड्डी बाहणां की तरियां अपना सारा रल मिल के काम निपटा लेंगी। अरे मन्ने के बेरा, यो शीत युद्ध चाल रहा है इस घर में, तो वे कसूता ए काम चाल रहा है यो। और तू रोवै मन्या, ठीक सै, इब मैं बैठा हूँ। ठीक सै बाबू। और कती चिंता मत ना करे, मैं तेरी गेल्या कोई अन्याय नहीं होने दूंगा इस घर में, ठीक सै? अर मन्ने तो भूख लाग रही थी, तेरी बात सुनकर तो मेरी भूख भी भाजगी। अर इस बात का फैसला मैं आज कर दूं है, पर मन्ने इब जाणा सै, एक पंचायत में दो जणा का रोला हो रहा सै, आज उनका समझौता सै, जब मैं नहीं गया ना, तो तड़के पर बात टले है। ना बाबू, मेरी बात सुनो, मेरी वजह तै घर में कलेश ना करियो। मैं तेरी वजह तै क्यों थी? नू घर में महाभारत चाल रही है, मन्ने बेरा भी कोनी, नू तो घर का नाश हो जाए, फिर मेरा बड्डा होने का फायदा के है? बाबू। अरे मन्ने समझाने की जरूरत नहीं है, तू बेटी जाके अपना काम कर ले, मैं अपने आप देख लूंगा, मन्ने बेरा हाल लाभ का। बाबू। के करना है, के नहीं, हाँ बोल। मेरी बात तो सुन लो। हाँ, सुना। बाद में फिर मन्ने सुननी पड़ेगी। आप तो चले जाओगे, आप तो बाहर रहो, घर ना तो मैं रहूं। कोई बात ना बेटी, तन्ने मेरे काना घाल दी, तू कती चिंता ना करे। और मेरी लाडो, तू अपना काम कर ले, ठीक सै? और कोई भी जरूरत हो, इनकी गेला माथा पच्ची करण की, खसण की कती जरूरत नहीं सै। आज के पाछै तन्ने जो चीज चाहिए, तू मन्ने बताओगी, मैं ना लेकर दूं, और तो मैं तेरा चोर। ठीक सै, कर ले अपना काम, निपटा ले, जा, चिंता ना करया कर। तू तो छोड़ के चला गया मेरा इंदौर है। आज मैं अकेली पड़ गई, आज मैं जी अकेली पड़ गई। क्यूकर बड़े अकेली? मेरे बिना कौन है मेरा आड़े? कौन मेरी सुने? दिन रात ताने दिए जा, कदे काम के, कदे क्या के, करते करते भी। जब तू तन्ने कहता कि मैं तेरा सात जन्म ताईं साथ निभाऊंगा, अरे तू एक जन्म भी नहीं निभा पाया, एक जन्म भी नहीं निभा पाया। सो गए के? ले चा। आँख लगी थी इतनी बार में, फेर ली आई। हाँ, रात में तो पानी पर जा रहा था ना। बाबू ने दी के चा? बाबू ने उसकी लाडली बहू प्यावा चा। मेरा हाथ की और है। लाडली इसमें किम न्यारी प्यावती, तू दिया वा रे। मेरे तै कवा है अगला, और कहण तै पहली लेके भाज्या है वाए। अगली ने ख्याल सै उसके बुढ़ापे का, तेरा दिमाग बेरा ना किन बातां में घूमी जा सै। हाँ, मेरा तो बेरा ना दिमाग घुटन्या में आ रहा है। तेरा रहे घुटन्या में सै, नहीं चाय घूंट तो तू ही पकड़ा के हंस के बाबू ने। फिर मैं के देंदी कोन्या, इसी बात करण लाग रहे। क्यों बरड़ा हो इतनी? बात के है वा बता। बात नू कहूँ थी, इसका किम समाधान कर दो। किसका? तेरी भाभी का। क्यों, तेरा के सींग मारे, के समाधान कर दूं इसका? सींग तो तेरे इसे मार देगी जब प्रॉपर्टी के दो हिस्से करवाओगी। दो हिस्से? दूसरा कौन आ गया बंडवानिया? एक आपका लेवगी अर एक अपना चो होगा, तीसरा कौन आओगा बीच में? तेरा दिमाग में तो गड़बड़ी नहीं हो ली सै। जमीन लेनी है तो ऊपर जा लिया, या किसके आड़े मुरबे बंडवाओ थी? यही तो मैं कहना चाहूँ हूँ, जिस पैड़ी चल रही है, ठीक सै, और मन्ने लागे है बाबू भी इसकी घणी मेर मारण लग गया है, कति भर राख्या है यो सिखा सिखा के। बाबू मेर मारण लग गया? हाँ, बाबू मेर मारण लाग्या। उसके आगे जा जा के रोवे है, डोंडरे खिंडावे है वा। अरे तो तेरले तरिया चरित्र कद काम आवैंगे? छोटी ही गलती होंदी, मार कान तले, दुखी इतनी कर दे, मजबूर होगी, ढूंढ आप छोड़ के चली जागी। मन्ने ना लागता या चली जागी। वो तेरे ऊपर है, तू के करे के नहीं, या तो भाजी भाजी जा। अर मैं करता थोड़ा अच्छा को लागूंगा, तू लुगाई की लुगाई थपेगी। न्यूए करणा पड़ेगा, नहीं तो या न्यू मानना कोनी। मेर मारण लग गया ना, तो फिर दो हिस्से पक्के सैं। मैंने सुनी है, अपने कानी सुनी बताऊं हूँ। बाबू तै सारी रांडी रोणे बताण लाग रही थी। अक मेरे गैल न्यू करे है, मेरे गैल न्यू करे। क्यों, उसने कोल्हू में दे राखी है? घर के काम भी ना करेगी बैठी बैठी? यो काम तो और के दीवार में चिणवावांगे उसने? बाट देखण की बात वा कोनी है, टेम तै काढ दे यो काम। करणा ही पड़ेगा मन्ने, दिखा असली रूप दिखाणा पड़ेगा इसतै, जब्बे मानेगी या। सूधी छिपकली बणी रह है। कोई ना, किमे न किमे तो मैं भी सोचूंगा, तू तेरली कार्रवाई शुरू कर। तू के सोचेगा, मन्ने ही सोच ली जो करणा है। सोच ली ना? न्यू तो मानना कोनी। ले, या चाय कॉफी ले जा, अब देख वा के और बाबू बोल्या तो बाबू ही भुंडा लागेगा। कोई ना, जांदा आड़े तै। बाबू ने भी देखांगे। याद कर ले, काम के करया करे तू? आधे लत्ते छोड़ आओगी, आधे धो देगी। अर 20 बार कह रखी है, चुन्नी मत धोया कर तू इन लत्यां में। एक बार कहेड़ी समझ में कोना आंदी तेरे। कौन से कपड़े रह गए? ये ले, बाबू का खंडवा अर यो तौलिया, छिड़ा के गेर राख्या है, धोंदियां जोर पड़ी जागा इसका। कौन से कपड़े रह गए? अर फिर के बात होगी जीजी, कपड़े आप धो लो, अक सारे कामां का ठेका मन्ने ले राख्या है? हाय, भाई रोई रांड, तेरे तो जबान भी लिकड़गी, न्यू ना बेरा तेरी जबान ना कैंची गेल्यां काट दूंगी। बात सुण ले जीजी, भाइयां तै जाण की जरूरत नहीं है, ना जबान जबानी हाथ भी ठा सकूं, फेर न्यू मत ना कि हाथ ठा दिया। कदे ना ठावां तू हाथ। हाँ। बोलण लागी सै। मैं घणी बोलूं? और कौन बोला है? इबे बोलती बोलती कोन्या, दिन में तारे दिखा दूं, समझ गई? अगर मेरे घर ते आई गई तो। तू कित्ते ने दिखावेगी? तन्ने आड़े धरती में चलो दूंगी तन्ने। चलो ये, लगाइए हाथ। घणी बोलण लागी। तू घणी बोलण लागी। तुमने मेरे नाक में दम कर रखा है, जीना हराम कर रखा है तुमने मेरा। मार। सापड़। मार। मेरा। आ! हाथ छोड़ जीजी। हाथ छोड़ मेरा। दर्द हो। ए बहू, के कर रही हो? मैं, तुमने शर्म नहीं आती? कौन सी शर्म बाबू? कितनी शर्म है? काम ना करती है। आ या तेरे तै बड्डी है, बड्डी गेल्यां न्यू करया करे कोई? हाथ पकड़ राख्या तने इसका, मरोड़ राख्या, तू इसने पीटण लाग रही, शर्म नहीं आती तने? फिर बड्डी सर पर बिठा लियूं, बड्डे तो पाड़ दिए, ठोड़ पड़े रहे, क्या है काम के कोना? भाई तू तो बहुत घणी बोल रहा है, तने तो बड्डे छोटे की कती ए शर्म खो दी है। आया आखिर मैं तेरा ससुरा सूं, तेरा धर्म का बाप सूं। फिर बाबू, गलती हो उसने कहा करे। ए भले यार, इज्जतदार घरां में तै बहुआं की इतनी तेज आवाज बाहर नहीं जाया करती। ए, ये पड़ोसी सैं ना, ये सुणे भी हैं, देखे भी हैं। आए मेरी इज्जत सै इस गाम में, आए मैंने इतनी इज्जत बना के राख राखी है, आए उसने तुम न्यू बुगटे भर भर के लौटाओगे। आए तुमने शर्म आणी चाहिए, तुम कुत्ते बिल्लियां की तरियां लड़न लाग रहे। थोड़ी हार ती बाहर गया था मैं, अर तुम महाभारत मचा राखे। यो घर है अक पागल खाना, मेरे या बात समझ में नहीं आती। ये पंचायत में मुंह भाई बाट देखे थे मेरी, अक कोड बै राजा आवेगा, जब जाके फैसला होया है, नहीं तो उनका फैसला नहीं होए। अर मैं घर में आके देखूं, मेरे घर में राणी गहन होण लाग रहा है। आए बहू, तू तो इसतै बड्डी है, मन्ने तेरे तै या उम्मीद नहीं थी। बाबू, आपने के लागे है कि लड़ाई मन्ने खुद शुरू करी है? मन्ने नहीं बेरा, मैं थारी बातां ने मैं के निचोड़ काढूं। ए, तम दो बाहणां की तरियां इस घर में रह सको हो कि नहीं रह सको हो? मेरी बात सुन ले, मेरी बात सुन। मन्ने काम की कही थी, लत्ते धोण की कही थी, आपका अंगोछा था, तौलिया था, मन्ने या बात कही, मन्ने कोई गाली थोड़ी काढी, इसने मेरे थप्पड़ मारा, मैं क्यों खाऊंगी थप्पड़ इसका? ए, थारे इन थप्पड़ चटुआ के चक्करां में कदे मैं मारा जाऊंगा। ए, शरमा लो किमे, देख लो मन्ने, इस लाचार बूढ़े आदमी पे को तरस खा लो। ई ढूंढ ने बसा रह लेण दो, मतना ई ढूंढ ने उजाड़ो। ए, हाथ जोड़ के देख, मैं बूढ़ा आदमी हाथ जोड़ के थारे तै कहण लाग रहा हूँ, ए, मन्ने बख्श दो, मन्ने बख्श दो। हाथ ना जोड़ो। बाबू, मन्ने हाथ ना ठाया। अर आपने फिर भी यकीन कोन्या तो मैं हनुमान को जो मैं छाती पाड़ के दिखाऊं। झूठ घर का। झूठ तू बोलण लाग रही है बाबू, घर का सारा काम तो मैं ही करूँ, आपने बता मैं क्या नहीं करती। ए बेटी, तू हनुमान कोन्या तो मैं भी महाभारत का संजय कोन्या। अक मैं तुमने कितना जाके खड़ा हूँगा उड़े तो मैं तुमने देख लूंगा कुणसी के तो फिर मैं क्या करूँ बाबू, मेरी क्या कसूर है, मेरा क्या गलती है? मैं काम बताना छोड़ दूं के बाबू इसने? ए, माणस तो काम भी बताया जाएगा। चाला है बेबे, तम तो दोनों की दोनों आग की डंडूक सो आए, तम तो ना एक दूसरे की सुणती है, ना मेरी मानती है, शर्म कर ल्यो। ए चुप रह्या करो कि मैं थारे आगे। इसकी के सुणो हो, मेरी के सुणो? ए मन्ने इसकी के सुण ली अर तेरी के ना सुणी? ए दो लत्ते कपड़े की बात थी, ए तू के छोड़ दे, उन्ने तेरे हाथ कटे थे। हैं? इतनी छोटी बात के ऊपर तू इसके सर पर सुधा जूतियां चढ़ दी, तन्ने भी शर्म आणी चाहिए थी। इसके कई पाछे धो दे, ए राड़ ते बाड़ आच्छी, कम ते कम थोड़ी बहुत तो मान लिया करो, बस रहण दो इस बाबू, बाबू, बाबू खड़े हो, मैं पढ़े रही, मैं बाबू यार, करके ना, बेशरम लुगाई मार के छोड़ देगी किसे दिन। बाबू। पाणी ले। तावली ले आई मैं। बाबू। बाबू, बाबू, पाणी। खड़ा बाबू, चल बाबू, डॉक्टर ने बुलाओ। पकड़ बाबू ने। ए, मारो तो की तम मन्ने, मारो तो की। जिंदा छोड़ो कोन्या मेरे जचली। आए, आए। हे परमात्मा, आए। ए बहू, ए मन्ने क्यों पाप में गड़ाओ सो, तम पायां के भी हाथ लाओ सो। कित गया? रे विनोद। बाबू, बाबू, के बात होगी? रे विनोद भाई। मेरा नेक के दम के हो गया बाबू को? बाबू, किमे होया भी होगा? बैठे बैठे के देखो, डॉक्टर ने बुला ल्याओ उन्हें। हाँ, हाँ, ल्याऊँ हूँ। ना बेटा ना, डॉक्टर ने रहण दे, मैं हो जाऊंगा ठीक। किमे होया भी होगा बाबू को, होया के सै? बेरा कोनी, बाहर तै आया था, मन्ने के एकदम एकदम तो दर्द हो छाती में दर्द होया बेटा, आज तो पहले तो होया भी ना था। कोई ना बाबू, मैं डॉक्टर ने बुलाऊँ हूँ, हो जाएगा आराम। बेटा, इब ठीक सूं, रहण दे डॉक्टर ने तो, बेरा ना के। बाबू बता दिए देखे। हाँ, बेरा ना कै दिन का जीवन। कोई ना बाबू, हो जाएगा तू ठीक। और डॉक्टर आ जाएगा, मैं फोन कर दूंगा। ना बेटा, कोई डॉक्टर की जरूरत नहीं, आराम से। बेरा ना कै दिन का जीणा पर बेटा। ना बाबू। मरण तै पहले मैं ना अपणे हाथां तै काम करके जाणा चाहूँ। न्यू ना बोलो बाबू, अर बता के बात सै? बेटा विनोद, वो वसीयत आली फाइल सै ना, एक बार वो ठा के ल्या बेटा। बाबू, फाइल तो आड़े रहेगी, तू अपनी देह का ख्याल कर ले एक बार। मन्ने बता तेरा के दुख है, मैं डॉक्टर ने बुला ल्याऊंगा बाबू। ना बेटा, डॉक्टर की जरूरत ना सै, इब जोण सी बात मन्ने कही है ना, मन्ने वो काम कर लेण दे बेटा। बाबू, फाइल का के करोगे उसका? धरे रहण दो उसने। ए बेटी, मैं न्यू चाहूँ सूं, अक मैं ना जो भी मेरा है, जितना भी मेरा है, जो जमीन जायदाद, यो घर खूड़, बेटा, मैं सारा का है ना दो हिस्से करणा चाहूँ सूं। दो हिस्से? दो हिस्से? के कहण लाग रहा बाबू, दो हिस्से क्या बाबू, दो हिस्से किसके करेगा? के हो गया बेटा, तन्ने तो मैं न्यू पटक दिया जणू तो तू इस जायदाद खातर हो मेरी गेल्या है। तू बाबू मन्ने न्यू बता दे, दूसरा हिस्सा लेणिया सै कुण इस घर में? अरे बेटा, तू मेरी तबीयत पहले ही ठीक कोन्या, इतना ठाडो ना बोल, ध्यान ते सुण। देखे बेटा, पहले मेरा एक घर था, थारे दोनों के होए पाछे उस एक घर के दो घर हो गए, एक तेरा घर, एक इसका घर। बेटा देख, इस बहू का भी मन्ने ख्याल करना है, या तेरी भाभी रही। इसका घर? हाँ बेटा। या किधर गेल ते ल्याई थी के? अक आगे चाहिए था इसने। दो टाइम के टूक इसने देण लाग रहे हो, थोड़े हैं। बेटा, इसने फिर मैं न्यू छोड़ के चला जा के, मन्ने बेरा, मैं देखूं सूं इसकी के दुर्गति हो। बाबू, बात सुण ले, एक खूड़ नाम कोनी होण दूं इसके, अर ना यो ढूंढ होण दूं। सारा सौदा मेरा नाम होणा चाहिए। बेटा, इतना कठोर, इतना कठोर, इतना पाथर दिल मत बणा बेटा, आखिर या तेरी भाभी सै रे, या कित जागी रे? जब मेरा भाई ए इस दुनिया में नहीं रहा, तो इसका के करेगा रे? जमीन सिर्फ मेरी होगी, मेरी। अरे बेटा, तेरा भाई ना रहा, तेरी भाभी तो सै, इसमें तो अपने भाई ने भी देख। बस, मन्ने इस भाभी तै कोई मतलब ना सै, मन्ने चाहिए जमीन। ठीक सै, जमीन सिर्फ मेरे नाम होगी। अर बाबू, इसने दो टूक खाणे हैं, खा लेगी, के करेगी जमीन का यो? अर जै इसने वो रोटी भी ना बांधी हो ने, बेशक तो ढूंढ दे जा सकै है। ए बेटा, ए बहू, इतनी कड़वी ना बोले। मन्ने ना चाहिए जमीन जुमीन, मैं दो टूक किसे कूड़े में पड़ के खा लूंगी, पर जो ये करे ना, इन्हें करण दो। ये जो जमीन के ऊपर लालच दिखा रहे हैं ना बाबू, इन्हें नू ना बेरा, इंसानियत सबसे पहला है कि जब इनका बीमारी हालत होगी ना, और जब इनका बालक होंगे, और वो इन हाड़ तै नू करेंगे इनकी गेला, जब इन्हें बेरा पाटेगा बाबू। इबे इनके ऊपर पड़ी कोन्या ना, बिना पड़े किसे ने बेरा नहीं पाटा रे बाबू। अर तू अपनी सेहत का नहीं देख, तेरे कुछ हो जाएगा तो मैं किसके सहारा लागूं बाबू? ए मेरी बेटी, ए मेरी बेटी कितनी भली है। ए बेटी। हाँ, तन्ने लागे बाबू। देख ले, देख ले। भली भली का चक्कर में तो घर का नाश करवा रखा है। ने क्या तरवाण की सोच रहे हो बुडंगड़? अरे इसके किमे ना हो रहा, इसने घरे बताई गोली दे दिए। जी तो मेरा ऐसा करे, सुल्फा दे दूं दोनों ने। बाबू। बाबू आई। शर्म कोन्या जीजी कती भी। भगवान जी, तम म्हारी गैल करे हो ना, थारी गैल होगी, तमने जब बेरा पाटेगी, तमने जब बेरा पाटेगी। यो दिन देखण खातर आज ती जीवता मैं। हे भगवान, इस तरह तो मन्ने ठा ले। ना बाबू, क्यों ठा ले? इनकी छाती पे रह, आड़े दाड़ पीस इनकी छाती पे रह के ने। बेटी, मेरा बन्ना छोरा ना इतना लायक था, इतना लायक था, बोया नहीं था मैं इसा छोरा, इतना सुपात्र था। बाबू बीमार हो। सरवण था कती सरवण। हाँ बाबू। अरे यो, इसने के कहूँ? पापी दुष्ट। आज मेरी आंख्यां के आगे इसका असली चेहरा सामी आया सै। मेरे बदले छोरे के तो यो पासक भी कोना। हाँ बाबू, तू तबीयत खराब कर लेगा रो रो कने। इनके आंख्यां आगे तो लालच का पर्दा पड़ रहा है जो कदे नहीं हट सकता। बेटी, मैं ना इसने सारी उम्र अपना खून ते सींचता रहा। मैंने सारी कमाई है ना इन बालकां के ऊपर बाबू। न्यू लुटा दी। अर मन्ने के बेरा, मैं एक सांप ने दूध प्याऊं था, मैंने इसकी के ना दिया। मेरे बदले छोरे के चाहे पाछे एक मन्ने इसते उम्मीद थी, यो इस घर ने संभालेगा। बाबू, बात तो तू सही कहे, माँ बाप का सहारा ए तो बालक हो है। अर जब लाठी टूट जा ना, तो माँ बाप बेसहारा हो जाए। और उन्हें जब बेरा पाटे बाबू, जब उनके ऊपर पड़ेगी, इतने कोना बेरा पाटे बाबू। बाबू, परेशान ना होवे, नू रोएगा ना तो बीमार हो जाएगा। अरे इनकी आंख्यां आगे तो उस जमीन का पर्दा पड़ रहा है बाबू, जो कि कदे नहीं हट सकता। इन्हें अपने माँ बाप थोड़ी ना दिखे है बाबू, इन्हें तो या जमीन दिखे है, ये घर कोठी बंगले दिखे है, ऐशो आराम दिखे है बाबू। अब रेस्ट करो बाबू। ठीक सै बेटी, तू कर ले अपना काम, कोई बात ना, जो होगी सो देखी जाएगी। अर मन्ने ते बेरा है आगे के होना है, घणे लंबे दिन का नहीं रह गया है राजा तू इब, बहुत थोड़ा टाइम सै तेरे धोरे। बस मैं न्यू चाहूँ, या मेरी बड़ली बहू लक्ष्मी है कती, या सुखी रहे। पर मन्ने दिखे है इसकी अगत, मेरे जाए पाछे इसकी के खराब माटी होगी। हे भगवान, इसका ध्यान राखिए, या बहुत भोली सै, मेरे बिना इस घर में इसका कोई नहीं था। ध्यान राखिए बस। ये लोग लुगाई नू मानने कोन्या गुंजन, इनके तो मन्ने अक्ल लगाणी ही पड़ेगी। मेरी जिंदगी तो इन्ने नरक ते बदतर करे राखी थी। अर इब और तो और बाबू गैला भी, उसकी भी शर्म ना रही। वाह भाई वाह, एक जमीन जायदाद के ऊपर ये इतने गिर जागे। के कुछ नहीं करया उनने, के कुछ नहीं छोड़ के गया। आज उनके हिस्से की जमीन भी इसने चाहिए। घटिया इंसान, गिरे होड़ गंदी नाली के कीड़े हो। कम से कम अपने बाप की तो लाज राख दो। गाम राम के थूकेगा कि दोनों भाइयां में कितना प्यार था। अर आज एक जमीन के ऊपर तार तार सब कुछ खंडा दिया इनने। बस बहुत हो लिया गुंजन, जे मन्ने इतने दिन में तारे नहीं दिखा दिए ना, शर्म तै सर नहीं झुका दिया, तो मेरा नाम भी गुंजन नहीं। आज तो डांगर भी तिसाए मर गए होंगे। कौन होदी पे खोल के ले गया होगा इन्ने प्याण खातर इतनी धूप में। उड़े जाके प्या आऊं। ठुआऊं किस तै? आड़े तो आसपास मन्ने कुछ दिखाई भी ना देता। इब के करूं? मन्ने तो लागे आज कोई कोनी लिकड़ गा बाहर, आपे ठाणा पड़ेगा यो। परदेसी हो के, इस गाम के तो ना लागते। परदेसी कोनी, हूँ तो इसे गाम का, लेकिन आया कई साल में हूँ। बचपन में है ना, गाम तै बाहर निकल गया था मैं। धन्यवाद। आप आड़े आज कित तै आए हो? किते तै नहीं, मैं तो बस तेरे तै मिलण आया था। मेरे तै? हाँ। मेरे में ऐसा के देख लिया आपने? बस देख लिया जो देखना था। तू मेरे बारे में जाणे के है? मेरी हकीकत सुणेगा ना, तो बावले तेरी रूह कांप जागी। अरे बावली, अपन अगर जो कदम आगे बढ़ा दिया ना, तो पीछे नहीं हट्या करते। फिर चाहे आंधी आओ, चाहे तूफान आओ। अच्छा, तो या बात है। तू नू कर, तगाजे तै पाणी उठवा दे, ना तो गाम में कोई ना कोई देख लेगा। अर तन्नै ना बेरा बावले, विधवा की जिंदगी किसी हो। तू विधवा है? हाँ, कहूँ थी ना, मेरी हकीकत जाणेगा तो तेरी रूह कांप जागी। जिसी तू सोचे है ना, इसी कोई बात नहीं है। तेरे आगे कही थी ना, मन्ने आगे कदम बढ़ा दिया ना, तो पीछे नहीं लूंगा। हाय, ये तो मन्ने विनोद की भाभी लगे है। पर यो कौन है? चश्मे भी ला रहा, ऐन बूट बाट पहर रहा, कौन है यो? वो तो या सारे गांव में ढोंग रचदी फिरे, मैं विधवा हूँ, सीधी सादी हूँ, और क्या लक्षण खिंडा रही है। देख भी ना लेवे, कदी मेरे ही खप्पर से भरवा दे पूरे गांव में। विनोद ने बताऊंगी जाके, इसके तो सारे लक्षण ठिकाने लगवाऊंगी मैं। अच्छा, ठुआ तो मैं दूंगा, पर नू बता, तड़कै मिलण आओगी के? पहले पाणी तो ठुआ दे। पाणी तो ठुआ दूंगा ना। सोचूंगी। आए, कौन सी दुनिया में बिजी रहो तम? के हो गया? कई दिन में आई तू तो। ले पाणी पिला पहले एक गिलास, प्यास लग रही, धूप में चल के आई, माथा फूक गया। फिर एक बात बताऊंगी तने। हाय रजनी, पाणी तो तने पाछा प्याऊंगी, पहले तू मने बात ते बता, के बात से? ए, मका मान जा, जे बात सुन ली ना तने, खाट तले तै जमीन सरक जाएगी तेरे, ऐसी बात है। पाणी ला दे, ठंडा दिमाग अपना भी कर ले पहले और मेरा भी करवा दे। ए बेबे रजनी, हो रहा पाणी पूणी, पाछा ही प्याऊंगी तने पाणी, पहले मने बात ते बता के बात से, पाछा तो अपनी बेबे ने चा प्याऊंगी। ले फिर तो सुन के ही मानेगी, जब तेरे कालजे में अपने आप आग लगेगी नी, तो जदे टिकेगी। तेरी जिठानी है नी वा, पूरे गांव में वो तो विधवा का ढोंग रचती फिरे है, और मैंने आज कुएं लावे उसे एक लौंडे के गेले देख्या। लौंडे के गेले देख्या? वो तो पाणी लेण जाया करे, तेरा दिमाग से के ठिकाणा है? ले बता, सोचा किसी की भले की, लेके उल्टी पड़े। अगर अपने घर की भलाई चाहते हो ना, उसे घर तै काढ दो, अनी थमें भी लेकर डूबेगी, थारे घर को भी लेकर डूबेगी वा। फेर लग जीगा तमें पता। ए, मुंह संभाल के बात करे, तने बेरा भी के बोलण लाग रही है तू? मुंह मां जो बकण लाग रही है। ले बेबे सुनीता, तेरा घर, तू जाणे या वा जाणे, मैं कौन हूँ बीच में बोलने वाली? मन्ने तो जो देखी वो तेरे आगे आके बता दी। इब तेरा घर उजड़ो या बसो, मन्ने के टेंशन है? वा भागेगी अपना भला करेगी, ना भागेगी जिब अपना भला करेगी, मन्ने कोई दिक्कत नहीं है। मेरे ते ही मुंह चढ़ावा, बता। चल बस, मेरे गेला नहीं बोले। तो तू बात तो बताण लागी, साची साची तो बता दे। मैं उससे पूछूंगी तो क्या जवाब मांगूंगी उस पे? ले, इब जो देख्या होगा अपनी आंखों ते, वो ही तो बताया होगा, मिला घुला के थोड़ी तेरे ते आगे जूस रख दिया मैंने। लागे तो मन्ने नुए है, तू मेरा आगे जूसे बनाण लाग रही है। चल फेर पी ले। देख बेबे, जै या बात झूठी पाई ना, तो मेरे तै बुरा कोई नहीं होगा। मेरी सुन बात, जै या बात गलत होई ना, तो तेरी जुत्ती अर मेरा सिर। हाँ, तो सोच लिए फिर। ठीक है। ठीक सै। आ जाण दे, वा इब तो घेर में जा रही है और पूछूंगी उसने। ठीक सै। पाणी तो पिला दे जा। ले पाणी तो के, नींबू पाणी ल्या दूं तेरे ताईं? ना, ना, पाणी ला दे बस। ऐसे ऐसे आदमी बस रहे, कोई घर की उनके घर बसाणे की बात बताओ, और सिर पर चढ़ कर नाचे। ले, पी ले पाणी तो। मिली के किम ठंडक तन्ने? इब मिली मन्ने ठंडक। पाणी पी के भी और बात बता के भी। बात तो देख, तेरे घर के भलाई के बारे में बताई। माननी हो जब मान, नहीं माननी तो तेरी मर्जी, हम तो चले। या बात बेरा ना झूठी है अक साची है, इब तो उसका आए पाछा ही बेरा लागेगा। आ जाण दे, उसने पूछांगे। के बेरा दुनिया भड़काण की मारी भी कर दी हो। दवाई भी लेणी है, दवाई भी खत्म होगी, समस्या घणी होगी। बाबू। राम राम। राम राम। ए गुंजन, ए बेटी, यो के है? यो के करया? अर कौन है यो? बाबू, मन्ने ब्याह कर लिया। ब्याह कर लिया? हाँ बाबू। आए, मन्ने तेरे ती कितना प्यार दिया अर तन्ने मेरे ती यो सिला दिया आखिर में। आए, तन्ने तो मैं कती ए बिराणा बना दिया। ए, तू मन्ने बता ए, मेरी बेटी का ना मैं एक बाप बन के कन्यादान करूं है। बाबू, मन्ने तो बताने की खूब कोशिश करी, अर मेरी किसने समझी, मेरी किसने सुनी कि मैं आड़े तिल तिल मरण लाग रही हूँ। कितना अत्याचार करया मेरी गेला सबने मिलकर ने। जब नहीं देखी बाबू तन्ने। ये तो बेटी, फिर इसका मतलब न्यू थोड़ी ना है, तू मेरे ते बिना बताए इतना बड्डा फैसला ले ले। तो और मैं के करती बाबू, तो मैं और के करती? तू मेरे कानां घाल ले, इतना तो कर सके थी तू। जब मैंने तेरे ते न्यू कह राखी है, अक तेरी खुशी खातर मैं जान भी दे सकूं हूँ, ते तेरी एक इतनी छोटी सी बात नहीं मानता है मैं। बाबू, तेरी सारी बात जायज है, पर अगर मैंने अपनी जिंदगी का फैसला ले लिया, तो तू इस तै ना खुश है के बाबू? ए बेटी, मैं तो तेरी खुशी में खुश हूँ। न्यू तो बता यो कौन सै, इसके बाप का नाम के है? क्या ड्रामा है यो, एक और ड्रामा दिखा दिया इब। घर की इज्जत तन्ने ना सारी माटी में मिला दी, और बाबू की इज्जत का कोई ख्याल कोन्या तन्ने। बेशरम किते की, चुप हो जा इब। बाबू की इज्जत का ख्याल है, तमने है बाबू की इज्जत का ख्याल? इज्जत तो तन्ने खराब कर रखी है, मन्ने ना कर रखी। के इज्जत खराब कर दी तमने, सोची मेरे बारे में? कौन है यो? किसे का माला घाल के ल्याई? शर्म लाज है कोन्या? खबरदार जीजी, यो मेरा लोग सै, मुंह संभाल के बोल। मुंह बोल्या लोग। हाँ, है? एक ने तो खागी, अर इब यो मुंह बोल्या लोग। के है यो? देख ले तू ही के है। हैं? भाई, मन्ने तो आप समझ में ना आ रही, ये विनोद मैं के बताऊं। मैं तो भाई, ये एक कदम मेरे आगे तो चांदना होया है, या तो ब्याह करके आगी। के है गुंजन यो? देख लियो के है, या क्यों बताओगी? दिखण लाग रहा रे। अरे बाबू, तन्ने भी बेरा सै यो किस खानदान ते सै? यो उस खानदान ते है जिन्ने मेरा दादा मारा था। रामफल के खानदान ते है यो? हाँ। अरे सत्यानाशण पापड़ गाडण जोगी, ओ तन्ने के नाश कर दिया? मेरे दुश्मन के खानदान का बीज तन्ने लाके इस गेट भीतर और मेरे घर में मेरी छाती के ऊपर लाके खड़ा कर दिया। ए तन्ने शर्म नहीं आई? ए डाकण है। हाय, तू मेरा मुंह माथा फूक देती, और मैं तेरी खातिर रिश्ते की लाइन ला देता, पर तू मेरी आंख बांधे रही। मेरे ते न्यू बोली कि मैं इस घर में किसे कूण में दो टूक खा के पड़ी रहूंगी, पर इस घर ने तेरे पायां ने छोड़ के नहीं जाऊंगी बाबू। और मैं तेरे चक्कर में न्यू सोचा, ए, कितनी भली है। तू मेरे ते झूठ बोली है, फिर पाछे तन्ने धोखे का खंजर मेरी पीठ में लाके भोंक दिया, तन्ने शर्म नहीं आई? बाबू, बस करो। कितनी घणी कट्ठी सुनाओगे? प्यार तो करे है, मैंने न्यू थोड़ी देखी थी कि थारे दुश्मन का छोरा है। तै नाश कर दिया इज्जत। और करवा ले। हाथ मत लाओ रे। इसका है। मैं माफी मांगू, मन्ने कोनी बेरा था। रहो, खड़े हो, माफी के लायक नहीं हो तुम। देखो, मन्ने नहीं बेरा था अक थारी है ना के रंजिश चालण लाग रही। मैं तो है ना इतना सा था, जद गाम छोड़ के भी गया था, बाहर रहा करता। बाबू। मैं तो आया ही पहली बार गाम में। बाबू, मेरी आखिरी खुशी बाबू, मेरी खातिर बाबू, माफ कर दो बाबू। इसने, इससे पूछ, तन्ने बेरा नहीं, तेरे बाप ने के करया था म्हारी गेल्या? मेरे माँ बाप ने जो भी करया, माँ बाप ने, दादा ने, उसकी तरफ से मैं माफी मांगू, मैं आपके पैर पकड़ू हूँ, माफ कर दो। बाबू, जी तै इसा करे इसने आड़े काट दूं। ना, ना। विनोद, डट, डट जा, सीळक तै काम ले। जो होणा था वो हो गया, इब आगे बात हमने संभालनी है। देख, यो छोरा न्यू कहण लाग रहा है, जब यो ओड़ सा था, जब घर तै लिकड़्या था यो, इसने इन बातां का नहीं बेरा है, काची बेल सै। मैं सिर्फ न्यू चाहूँ सूं अक मेरी गुंजन सुखी रहे, मैं इसकी खातर है ना अपनी नाड़ भी कटाण नै तैयार हूँ। बाबू, आड़ै आग लाग रही है म्हारे घर की इज्जत और दुश्मनां का घर नै। कोई बात ना, कोई बात ना, तू न्यू देख ले, इस बात नै भी तो देख ले। साबत उम्र, इसकी उम्र क्या हुई है बे? साबत जिंदगी, या क्यूकर अपणा जीवन काटे एकली? तेरी गेल्या तो तेरी घरआली, तेरी घरआली की गेल्या तू रह, तुम दोनों एक दूसरे गेल्या सुख दुख तो बांट लो। अरे किसकी गेल्या बांटे? मन्नै बूढ़े आदमी नै के बता, के थारे आगे बतावे? तुम दोनों देख के इसने राजी थे और ये बेचारी क्या करती? इसने अपना सुख ना टोहता, बेचारी के करे, कुएं में जाकर डूब के अपनी जान दे दे। मन्नै नहीं बेरा बाबू, तन्नै जो करणा कर लिए, लेकिन मेरी आंख्यां के नहीं आने चाहिए दोनों। अरे बेटी, तन्नै रोण की कती जरूरत नहीं सै ना। मैं तेरा बाबू सूं, तेरे सिर पे हूँ, इतने जीऊँ सूं ना, इतने मेरी बेटी ना रोवेगी नहीं। ना, ना गलत बात ना, तू खुश रह, कोई बात ना। बेटा, अपने दोनों जने खुश रहो। अर बेबे, तू भी, जै इब भी तेरे मन में इस बहू बाबत कोई खोट हो, अर तो मन्नै इब बता दे। ना बाबू, मेरे मन में कुछ कोन्या, और मन्नै जो करया ना, मैं गलती मानू हूँ। बेबे, माफ कर दिए मन्नै हो सके तो। कोई बात ना। अपनी बड्डी बेबे मानूंगी बाबू, उसने मैं अपना आप समझा लूंगी। हम है ना प्यार प्रेम तै रवांगे दोनों बाहण इस घर में। ठीक सै बेटा। बाबू, मैं भी है ना, इब आपका बड़ा बेटा बन के आपके धोरै रहूंगा, और उस परिवार तै मेरा कोई नाता नहीं है। मैं है ना आपका बड़ा बेटा बन के रहूंगा, आपकी सेवा करूंगा और आपके धोरै ही रहूंगा। ठीक सै बेटा, खुश रहो। देख, हमने तो बेटा घणी काट ली और थोड़ी रह रही है। न्यू नी बेरा कद म्हारी फूक लिकड़ जा, पर बेटा न्यू चाहवां हां, म्हारे बालक सदा खुश रहे। अरे बेटी, कोई बात ना है, हो जाया करे गलती। बड़े आदमी का फर्ज होया करे माफ करना, छोट्यां का काम होया करे वो गलती करते रहा करे, कोई बड़ी बात नहीं है। पर न्यू कहा करे, तड़के का भूला सांझ नै, सांझ का भूला तड़के घर नै आ जा ना, अर तो उसमें उसका खोट नहीं होया करे है। अर मैं न्यू कहूँ भाई, बड्डे आदमी तो माफ कर दिया करे। जिस पेड़ के शाखाओं के फल लगते हैं ना, उस पेड़ की डाली झुक्या करे। अर तो मैं तो माफ करूँ हूँ, अर मेरी तम डाली हो, तो तम भी है ना झुकणा सीख लो। जो थारे छोटे गलती करे ना, तम भी उन्नै न्यू माफ कर दियो, ज्यूकर आज मन्नै माफ कर दिए। ठीक है? अर विनोद नै समझा लिए बेटी, अर दोनों है ना न्यू सगी बाहणां की तरियां रहियो, अर मन्नै फेर वो मेरा हंसता खेलता घर दिखा दो, जो मैं कदे पाछै छोड़ आया था। ठीक सै बाबू। ठीक सै ना बेटी गुंजन? हाँ, खुश रहो, जाओ भीतर चालो, किमे खाओ पियो। अर बेटी, एक काम कर सुनीता, एक कप चाय का बना ल्या बेटी, देख मैं हार गया, फिर देख मैं दवाई लेने जाना। जा बेटी। ए, कोई बात ना, जा, जा, जा। जा। बड़ी स्याणी। बैठ जाओ बाबू। हाँ, बैठ गया बेटा, तू भी जा, कोई बात ना, आराम कर ले। हे परमात्मा, ओहो हो हो। परमात्मा, तेरी लीला, तेरी माया तू ए जाणे। देख, तन्नै किसा दिन ल्या दिया था, मैं तो कती न्यू सोचूं था कि बेरा ना इस घर की गेल्या मेरा भी कती आखिरी टेम आ लिया है। मन्नै तो न्यू नहीं, पर मन्नै न्यू लागै सै कि मेरा स्वास्थ्य भी ठीक होता चला जागा, बीमारी भी चली जागी, मेरे घर में खुशी आ गई है। परमात्मा, तेरा बहुत बहुत घणा धन्यवाद, तू न्यू ए बरसाए जाइए मेरे पे। जय हो।